मां तव्हांखे हिकिड़ी ॻाल्हि ॿुधायां त मास्टर चंद्र जो गानो ॿुधण में जेतिरो सवलो आहे पर ॻाइण ॾुखियो आहे। छो त उन में हिक अखर में भाव ऐं संगीत जूं मुर्कूं जेके अहिड़ियूं आहिनि, इन करे त दिलि में पइजी वियो आहे न सिंधियुनि खे। छाकाणि त उहे काफ़ियूं अञा ताईं असां ॿुधूं था। कहिड़ियूं? रुठाई रहन पर हुजनि रुठाई रहन हुजनि हयाती सुना हुजनि हयाती। शहरा सिक ऐं संगत जो यार सगो कदे मां थो छिकिया कदे हू थो छिके। छो त सिक ऐं संगत जो जेको सगो आहे उहो थींदो आहे कचो। हू छिकींदो मां ढर ॾींदो तव्हां सां हलंदो, न त धागो टुटी पवंदो। सिक ऐं संगत जो यार सगो कदे मां थो छिकिया कदे हू थो छिके। कयूं लिक छुप गॾिजी रांदि ॿई कदे मां थो लिकां कदे हू थो लिके। गम दर्द जुदाईअ जो जे अचे गम दर्द जुदाईअ जो जे अचे कदे मां थो सिकां कदे हू थो सिके। इह रात वसूल जी हिक ॿिए वटि कदे मां थो टिकां कदे हू थो टिके। सची मोहब्बत जो आहे गानो चंद्र कदे मां थो धिकिया कदे हू थो धिके हू थो धिके हू थो धिके। ओ मुंहिंजा सुहिणा ओ मुंहिंजा ढोलिया ओ मुंहिंजा जाने ओ मुंहिंजा सुहिणा ओ मुंहिंजा ढोलिया। हो तन तां छॾिया हूंदा मां यको थो ॿुधायांसि, मां साज़न वारा कोन थो चवां वॼाइनि, टाइम थोरो आहे, असां सॼी राति ॻाइण वारा भला। हो तन तां छॾिया हूंद जिंदु जान घोरे घुरनि मासूम खां ॾिया हूंद कोरे कुही पिया कुहनि सुणा कुही पिया कुहनि पर हुजनि हयाती रुठाई रहनि पर हुजनि हयाती रुठाई रहनि। ओ मुंहिंजा सुहिणा ओ मुंहिंजा ढोलिया ओ मुंहिंजा। ॿी ॻाल्हि ॿुधी अथव? मां जेके बि अॼु मूंखे मां जेतिरो वक़्तु आहे 3-4 जेके बि ॻाल्हि आहिनि मां उहो ई थो तव्हांखे ॿुधायां जिन जी मूंखे फरमाइश वधि में वधि ईंदी आहे। सिंध में हूंदासीं जॾहिं संत कंवरराम खे शहीद कयूं त हुते घणेई हुल हलिया त भाई मास्टर चंद्र खे मारे छॾियऊं, इख़बारो न पियो। केतिरा पत्रकार पिता साहब वटि आया, साईं असां ॿुधो आहे मास्टर चंद्र खे मारे छॾियऊं। अड़े साम्हूं बीठायो पुछो था मास्टर चंद्र खे मारे छॾियऊं। खणो कलम शहर ॿुधिजो, कहिड़ो शहर? त मां दुनिया खे सुञाणा थो मां दुनिया खे सुञाणा थो अदा मां दुनिया जो ॾिठल आहियां
न दुनिया ई लिकल आहे न दुनिया खां लिकल आया। ओ चवन था वियो चंद्र कुसजी चवन था वियो चंद्र कुसजी बराबर मां कुठल आया। मोल आया मोहब्बत में अगे ई मां मुठल आया मां मुठल आया। मुए खे केरु मारींदो मां जीअरनि खां टुटल आया। अड़े जीअण वारा पिया मरंदा मरण खां मां छुटल आया। ओ मुंहिंजा सुणा ओ मुंहिंजा ॾोला जुदा थी रहने तोड़े गॾिजी गुज़ारने परे खां ॾिसां मन भली ननिहारने विसारे छॾने सुणा विसारे छॾने ओ विसारे छॾने सुणा विसारे छॾने। पर हुजनि हयाते रुठाई रखने पर ॾोड़ा शेर एतिरा आहिनि सॼी राति गुज़री वञे हिकु गानो ख़तमु न थिए। हिन में हिकिड़ो ॿियो शेर आहे इहो ॿुधाया वरी ॿियो गानो कहिड़ो गानो शेर छाकाणि त हीउ मेला ऑर्गेनाइज़ करण का सवली ॻाल्हि न आहे। इश्क खपे हर कंहिं ॻाल्हि में हर कंहिं कार्य में। हिकु शौक़ अथम दिल में अदा जे ॿुधो त ॿुधाया। ओ शाख सभु कठा करे हिकु शहर ॿधाया। कहिड़ो शहर कुर्ब जो किलो ॿधी अदा के घायल घुराया। मोहब्बती मेड़े वॾो हिकु मेलो लॻाया। दर्द वारनि लाइ अदा हिकु दुकान खोलाया। कहिड़ो दुकान वखर सभु विसारे इश्क वखर रखाया। इश्क वखर पोइ हले न हले हाक हुजे हुजा मुल्क जो हुजा मुल्क जो अदा तमा हुक्म हलाया। इश्क अदालत जी पावर जे मां पाया। अड़े जेको इश्क खां ख़ाली ॾिसां तंहिंखे क़त्ल कराया। बाक़ी गिरह लॻल यारनि लाइ हिकु बंगलो बणाया। सिक में सड़लनि लाइ सुठी सेजा विछाया। जेदम न ॾिनुमि दर्द में त नालो मटाया। तॾहिं चंदुर चवाया जॾहिं इश्क शहादत में रुठाई रहने पर हुजे गया। रुठाई रहने पर हुजे गया। मुझे गया मुंहिंजी भाॼाई ते चयो